एक जोटा हो गया बरमा, कितनी एक वार लागेगी? पाणा, वो आ गई रे। आई माँ, या तो आप तो उतर ली, मेरे देवर ने तार ल्याऊं के? मन्ने इसा लागे, तारणा है वो पड़ेगा। मम्मी जी नमस्ते। हेलो जीजी। हेलो। नू क्यों डर रहे हो? जण भूत देख लिया हो। के बात, मन्ने देख के खुश कोन्या के? ना ना, मैं तो दाऊ खुश हूँ, माँ का बेरा नी। हाँ बेटी, ए बस सुन सामणी करवा लिए पहले, पाछे कर ल्यां ये बात तो। बेटी, आड़े पल्ला होया करा, गाम है यो, सुसरा खड़ा तेरा, तेरा स्यामी तेरा जेठ खड़ा, पहले इतना लत्ते बहुत अच्छे पहर रखे हैं, तो थोड़ा सा ढंग तै पेश आ जाए। मम्मी जी, या ड्रेस तो मैंने कल ले ली थी, अच्छी तो होणी थी। रही पल्ले की बात, तो पल्ला तो मैं पहले तै करके आई हूँ, मन्ने बेरा था गाम में सर पे पल्ला लेवे हैं। नू नू पल्ला की ना कहती माँ, नू पल्ला की कह है। ओए राम, पाड़ दिया बाल। जब भी तो मुंह दिखना बंद होगा ना, आड़े आजा री, आजा। मम्मी जी, बात इसी है, देखो, कोर्ट में भी 2.5-3 घंटे लाग गए थे, हैं? गर्मी में परेशान हो रही थी। अरे इब ताम आके देख, पूरा ज्यादा देर मेरे खड़ा ना रह जा। अच्छा, जल्दी निपटा देंगे, हाँ। दो चार बनू करके आजा। ना जीजी, फिर कोई ठाली होवांगे ना, जब कर लियो, मैं तो आराम करूँ जाके। हाँ, ठीक सुनो से के बेटा, जा, जा, कर ले, कमरा बता दो। के है रे छोरे? हे भगवान। अरे किमे कोन्या, अपना पेंडा छुटा ले, चल भीतर, क्यों गांव में तमाशा दिखाओ, आ जाओ। तो माँ, हम दोनों जने खड़े हो जाओ आड़े, म्हारा कर ले सोण सा। क्यों इन पै छो क्यों तारे से? तारना था उन पै तारे कोन्या, भीतर ना हो ले। तो न्यू कौन करया करे? ओ मम्मी, तड़के जाऊंगी मैं मार्केट। ना, आज तो टाइम ना लगे, थोड़ी यूं है ना, मेरी शिफ्टिंग वगैरह करी है, सामान सारा जचाया भी है, तो चिंता ना करे, तेरी फेवरेट कलर की साड़ी लेके आऊंगी मैं। ठीक है, बाकी तो अपना ध्यान तो रखे ना, तो मैं सारी जानू हूँ माँ तने। न्यू काम कोन चल रहा है। माँ, मैं करूँ कॉल बैक, ठीक है? ठीक। ज्यूकर तू चला रही है ना, इस घर में न्यू काम कोन चल रहा है, समझ गई? ये खोसड़े ना धर दिया कर, अर ये खोसड़ा ना काढ दिया कर। ऐसा क्या हो गया मम्मी, मैंने ऐसा क्या कर दिया? करया के कोन्या, हैं? ए तू लखण तो देख ले अपने कम तै कम, हाँ, मन्ने देख के स्याणी हो जा। वा तेरी जिठाणी है, उसने ओढ़े पहरे देख ले तू। तो मम्मी एक बात बताओ, मन्ने कौन से कपड़े आधे अधूरे पहर राखे हैं? पूरे तो पहर राखे हैं ने, के कमी है भला इसमें? कमी? अरे मन्ने तेरे में अच्छाई ए ना दिखती। कमी तो जब बताऊंगी ना, कमियां का तो ढेर लाग्या पड़्या है। मम्मी, हैं? ये एक बात बताओ, मैं आपने रिस्पेक्ट देती देती ना थकती और आप मेरी इंसल्ट करते करते ना थकते, क्यों भाई? मन्ने इसी रिस्पेक्ट की कोई जरूरत कोन्या, जिससे मेरे घर की शांति भंग होती हो। यो फोन, इसने तुम लेकर लेटरिन में बड़ जाओ, इसने लेकर तू पतीला का हाथ लगाण लाग रही है, हैं? तो मतलब रसोई के पानी में, लेटरिन के पानी में कोई फर्क ना समझती है तू? मेरी बात सुनो, पहली बात तो यार, यो फोन लेटरिन का पानी तो धुता ना, ये हाथ धुए हैं, ये हाथ किचन में भी लागे हैं। ये तो अपना अपना माइंड सेट हो ना, माइंड किस पर सोचे है? अपने माइंड सेट ना तो धर दे तू तजूरी में, और म्हारे माइंड सेट तै काम कर ले। ज्यूकर हम कवां हां ना, इस घर में इस हिसाब तै रह ले, अक हमने दुनिया आगे नजर मिलाने का थोड़ा सा टेम मिल जा। मेरी बात सुनो, जब बोलने लागे तो ना तो मैं ऐसा कोई काम करती अक मैं किसी के लिए गलत बतलाऊं हूँ या गलत जगह जाऊं, ना मैं ऐसा अक भी तेरे घर का काम ना करती हूँ, तो दुनिया का नजरिए का कौन सा सवाल ठाण लाग रहे हो मेरे पे? तेरे ते एक बार समझा दी ना, देख रोज रोज भोंकण की मेरी तो आदत सै कोन्या। उस बड्डी बहू ने देख ले और उसके हिसाब तै काम कर ले, समझ गई? ना मैं किसी ने देखण की जरूरत मन्ने, ना मेरे में कोई कमी और ना मैं किसी ने देख के खुद ने बदलूं। तू न्यू कर, रसोई तै बाहर हो, रसोई तै बाहर हो। नाश्ता बनाऊं मैं? हाँ, बन जाएगा तेरा नाश्ता, हमने काम करण दे पहले। लिकड़ ले आड़े तै। इतना तेल का मैं ना खाऊं। माँ, लिकड़ ले। मम्मी, हाथ मत लगाओ। हाँ, तो फिर हाथ ना लाओ तो जुबान तो लिकड़ जा जबे। क्यों लिकड़ जा, जब मैं अपने खातिर नाश्ता बनाऊं? तो हमने काम कोन्या करना के बुआ? खाली है गैस, कर लियो 2 मिनट बाद। अड़ी खड़ी तो सारे का है। असल बात तो या है, तमने मेरे तै खसी हो जा, है ना, हर जगह जाऊं उड़े। शांति भंग ने असल मायने में तम कर रहे हो इस घर की। मेरी बात सुन, हमने इतना मजबूर ना करे, अक हम भूल जावां तू म्हारे छोरे की बहू है, समझ गई? अपने दायरे में रह और कायदे में रहेगी ना, तो घणी फायदे में रहेगी। तो मम्मी, थमने भी या चीज समझ के राखणी पड़ेगी अक मैं थारे छोरे की बहू हूँ, जितना हक बाकी सदस्य का है ना इस घर में, मेरा भी है। मेरा भी हक है कि मैं अपनी जिंदगी खुल के जीऊँ, अपनी मर्जी तै काम करूँ, पहरूं ओढ़ूं, बाकी और किसी चीज में कमी आण कोन्या दूँ। अर फिर भी अगर मन्ने सुणाओ हो तो थारी मर्जी। लुगाई तो सै कोन्या। तो? सै तो और किमे आल जंजाल, काबू तै बाहर है। हे भगवान। माँ, उस बहू ने किमे ओढ़ण पहरण का सलीका सिखा दे। आज के जो उसके छेच्चर देखे हैं ना, ना तो गाम में थू थू करा देगी वा। अरे मेरे पायां तले का आप जमीन लिकड़ रही है, हैं? यो कोई उसका तरीका था? तो माँ, गलती तो थारी भी है, हैं? जब तो कह दी बेटे तई, हाँ, कोई बात ना भाई, कर ले लव मैरिज। अरे न्यू तो देख दे, छोरी किसी सै, के खानदान सै, के ढाल का रहना सहना सै, के ओढ़ना पहरना सै, के सलीका है, ये चीज तो पूछी ए कोन्या। तने क्याहें का ना ए ज्ञान हो तो बोलना जरूरी सै। जब ये सारी चीज करनी थी, तो हम ना छोरी देख द्यां, फिर क्यों करा है लव मैरिज? फिर बस तो फिर, जब तुमने इतनी परमिशन दे दी, तो इब जिसी भी है, हाथ जोड़ के स्वीकार कर ल्यो। इब के देखो हो, के ओढ़ रही है, के पहर रही है, की ढाल के संस्कार सैं, के ना सैं। मोटा दिमाग की, तू चुप हो जा। तन्ने तो घर नै रहना, हमने बाहर जाना है। लोगां की बातां का जवाब हमने देना है। देख ले माँ, ये भी ना लोग दिखण लग गए। अरे जब लव मैरिज की आज्ञा दो थे उन्हें, लोगां की बातां के जवाब तो जब भी देने पड़े हैं तमने। आए डट जाओगी तम, और महाभारत थोड़ी सै, अपनी छेड़ के बैठ जाओ तम। तो गलत ना छेड़ राखी मन्ने, ठीक कहूँ। एक मन्ने नू और बता दे, खिचड़ी का के करना है? वो पाइया पक्का घी मिलवा के धरवा दी तन्ने, वा खाओगी कि ना खाओगी वे? जब उसने ये सोण का सोण कर दिए, तो वा खिचड़ी खागी, तन्ने लागे है के इसा? पूछ ले फिर एक बार, खांदी हो तो ठीक सै, ना तो फिर मैं खा लूंगी। आग लाग रही है भाई, घर में के चाल रहा है, के हो रहा है, इस लुगाई ने कोई मतलब नहीं, सिर्फ खाण खाण तै मतलब है। सारा दिन डक चाली जा है इसका। देख ले ना फिर माँ किसी हो रही काका के ना। रहण दो ने, अरे माँ गलत बात कहण लाग रही है। इब ती सारी समझदारी की बात करी, थारे एक नहीं पल्ले पड़ी, हैं? अरे खाण की बात करी, वा भी न्यू करी है, वा बिरान जावेगी। अच्छा तो सोचो और फिर खुद ही सुनो। बिरान के जाण दे तू। अरे मैंने को थी कि गुल्लू ने न्यू भी ना कही उस तई, अक ले भाई तू ओढ़ पहर ते ढंग ते चाल, घरां चाल। खुला पर्दा तो कर ले कम से कम, बाबू पावेगा, तेरा जेठ पावेगा, ये चीज तो सिखाण की हो है। हैं? अरे इब देख ले, कमरे में बड़ रहा है, न्यू नी अक आके न माँ तै बात कर लूं, भाभी तै बात कर लूं। अक कोई बात ना माँ, भाभी, गलती होगी इस पे, धीरे धीरे सीख जाएगी, अक तम सिखा दियो, करी कोई बात इस तरह क्यों ना? फिर तू ये कर ले तेरा देवर तै बात, माँ क्यों दिमाग खाण ला रही है? मेरी तो चालदी ए कोना इस घर में, जे मेरी चाले तो यो न्यू ब्याह कर लेवे के? उठ लेगी, हैं? खिचड़ी का के करना है? ए, खा ले उसने तू, वा कोना खावे। एक तो यो बावल बेटा आ गया, और दूसरे का सौदा है, समझ में नहीं आ रहा, के सै अर के ना सै, के करेगी अर के ना करेगी। माँ, किसे गलती कोनी, सारी गलती गुल्लू की सै। ये गुल्लू की हो और चाहे गुल्लू की बहू की हो भाई, इब तो भुगतनी पड़ेगी। मन्ने तो हाथ कोन्या, क्यों मन्ने तो तेवर देख लिए थे। पां धरया ना, वो भी ओला धरया है, सूला कोन्या धरया देली में। देखो क्यूकर बेड़ा पार होगा, क्यूकर ना होगा। ले देख ल्यूं मैं एक बार। देख ल्यूं। आए शालू, तन्ने न्यू ल्याई थी मैं आड़े, हाथ लवा दे इसका बैरण। क्या हो गया? हट, आंखां में लगे कोडाली। तो इसका क्या करेगी? अरे करूंगी के, यो नीम टूट के पड़ गया आंधी में, लोगां का बहुत नुकसान होया है। जीजी। हाँ। तेरा यो लॉजिक तो मेरे समझ में ना आया। अपना नीम टूटण तै भला, औरां का के नुकसान? आए, वो तो तू अपने आप ने इतनी पढ़ी लिखी कहवै, ये छोटी छोटी बात तेरे समझ में ना आती। आंधी इतनी तेज थी, अपना तो नीम टूट गया, लोगां के कच्चे घर थे, खेती बाड़ी थी, उसमें नुकसान नहीं होया? वो तो होया होगा जीजी, पर अपने बोले ना नीम टूट गया, नुकसान हो गया। इन बातां ने छोड़ शालू। भूख लाग रही, चाल ना घर चालां। पहले मेरी बात सुन ले। की? घरां ना कर पाऊं ये बात। एक बात बता, मैं तन्ने इब घेर में लेके आई घर तै, हैं? सारी लुगाई, सारे मर्द माणस न्यू लिकड़ लिकड़ के तेरे मुंह कानी देखे थे, तन्ने तो शर्म ना आई बेबे, मेरी ए शर्मांदी की नाड़ नीची होगी। पर क्यों जीजी, मैंने ऐसा क्या काम कर दिया अक तेरी नाड़ नीची होगी? रही बात लोगां की, तो देख ना तो कोई सा बेढंगा कपड़ा पहरया मन्ने, सूट है, सादा ही है। अर माँ तो न्यू कहवै, मुंह ढक के चाल। भाई, मन्ने कोन्या आता अर ना मैं सीखना चाहती यो कल्चर। तन्ने एक चीज तो सुनी होगी शालू, जिसा देश उसा भेष। तो जित रवां ना आपां, उसके हिसाब ते रहना चाहिए। इब तू गाम में आ रही है और बहू बनकर आ रही है, तो वे तौर तरीके सीख ले तू, क्यों बेहूदी हो रही है? बेबे, उन तौर तरीका का के फायदा जिसमें मैं कंफर्ट ना हूँ। इब जो चीज मन्ने नहीं करनी आंदी और जब मैं उसमें पैर घालूंगी ना, तो खुद बावल बेड़ा करूंगी। अरे, और कुछ नहीं। अरे, काम की ना शुरुआत होया करे, न्यू कोनी, इब तू सीखेगी, मन्ने देख के सीखेगी, माँ जुकर कहवै है उस हिसाब तै काम करेगी, तो सारा काम आ जाएगा तन्ने, रहना सहना भी आ जाएगा। या ना मान मर्यादा होया करे, शर्म लिहाज होया करे बड्डा की। एक बात पूछूं, जब मैं बड्डा तै आदर तै बोलूं हूँ, उनकी रिस्पेक्ट करूँ हूँ, मन तै करूँ हूँ, आँखां की शर्म राखूं हूँ, तो कपड़ा कित बीच में आ गया? और दूसरी बात रही, क्यों हमेशा बहू ने ये चीज सिखाई जावे है कि बहू बेटी ना होती? गाम की अगर बेटी नॉर्मल कपड़ा में रह सके है, तो बहू क्यों ना रह सकती? कोन्या, यो स्वभाव कोनी, अर ना तू बदल सकती है एकली। अर देख, मैं नू कहूँ, तू गलत कोन्या, तू अपनी जगह ठीक सै, तेरी सोच भी ठीक सै, लेकिन लोगां नै तू गलत लागे है। क्यों? क्यों तू बहुआं की ढाल रहंदी कोनी, म्हारे जिसे ओढ़ती पहरती कोन्या, म्हारे की ढाल चालती कोन्या। इन चीजां में तू अपने आप नै गलत साबित करण लाग रही है। जीजी, मेरा जमा फर्क ना पड़ता, गाम के सोचे है, के बोले है। मेरा फर्क पड़े है, मेरा परिवार मेरे खातर के सोचे है, के बोले है। मैं सिर्फ अपना परिवार ने बदलना चाहूँ, गाम ने नहीं। अर तमने बदलना पड़ेगा। जै तेरी या सोच है ना, अक तेरे खातर सारे बदल जाएंगे, तै बहुत बड़ी गलतफहमी है, दिमाग में तै काढ दिए। अर एक बात बता, तेरी एकली खातर हम सब ने बदलना पड़ेगा, अर म्हारे सब खातर तू एकली ना बदल सकती? जीजी, एक कहावत है, बड़े बूढ़े कहा करते, अक बंदा वही जिसका हौसला नामुमकिन को मुमकिन कर दे, तो बदलना तो पड़ेगा। अर रही बात मेरे गलत सही होण की, तो थारे हिसाब ते जो मेरा व्यवहार है ना, उसमें मैं गलत हूँ ना, तो मैं गलत है सही, सही मन्ने होणा भी ना। अरे समझ ले, तेरे अच्छे खातर कहूँ शालू मैं, हैं? माँ भी दुखी हो रही है, अड़ोसण पड़ोसण भी दुखी हो रही है, क्यों कर रही है इन्ना दुखी तू? दूसरे का सुख देख के दुखी क्यों होवे है, यही तो समझ में ना आ रही। मैं खुश हूँ ना, मैं तमने तकलीफ नहीं दे रही, फिर क्यों दुखी हो? चल, घरां चल, अब भूख मैं लाग तो रही। कोन्या, मैं तो आप तेरे जैसी होना चाहूँ थी। शालू, तुमने क्यों सबके स्यामी शर्मिंदा करया करे? जब वा ना मानदी तो तू ए मान जा। हद होगी, मैं शर्मिंदा करूँ तमने? अक शर्मिंदगी मेरे पल्ले पड़ रही है इस घर में आके। एक बात बताओ, मैं कोई जबरदस्ती थारे ते ब्याह ना करके आई, लव मैरिज करण का, चलो मेरा फैसला था। अर मेरी फैमिली भी अगर मन्ने सपोर्ट कर रही थी तो गलती थारी है, जब थारा परिवार नहीं माना था तो क्यों हाँ करी थी? जब तो बड़े कहो थे, वेल एजुकेटेड फैमिली है मेरी, पिछले ओल्ड विचार कोन्या उनके, वे नू कोन्या सोचते, नू कोन्या। इब आज भरे परिवार में के बात कही है पापा ने? कोई गलती कर दी मैंने ब्याह करके? अगर मैंने ब्याह कर लिया अपनी मर्जी ते, मैं अपनी जिंदगी में खुश हूँ, तो मेरे में संस्कार कोन्या? तू भी शालू मन्ने ब्लेम करण लाग रही है। पहले म्हारे घर के भी कहा करदे, अक बेटा हम तेरा हर फैसला में तेरे साथ हाँ। गलत वह कोनी, गलत यो गाम है, जो उन्हें सिखाण लाग रहा है, जो जिनकी बातां पे वह चाल रहे। ये बात भी पल्ला झाड़ ल्यो, तमने बेरा है, थारी माँ, थारी भाभी, हर कोई इस घर में मन्ने इस तरह, इस नजर ते देखे है, जण तो मन्ने कोई पाप करूँ मैं, गंदी चालूं, धंधा थोड़ी करूँ तेरे घर में मैं। किसी बात करे है यार शालू? और तो इसते गंदा क्या होगा? अरे जिस इंसान ने मैं अपना बाप ते ऊपर मानूं, जिस लुगाई ने अपनी माँ ते ऊपर मानूं, बड़ी बाण ते ऊपर जिस लुगाई ने मैं मानूं, वे सारे मन्ने इस नजर ते देखे। बस एक रीजन के है, घूंघट कोनी करती। हाँ मानूं भाई, मैं घूंघट कोनी करती, मेरे ते कोन्या होता यार, पर मैं इज्जत ते बोलूं हूँ, शर्म करूं हूँ, दायरे राखूं हूँ रिश्ता के। इब मैं पढ़ूं भी गी आगे, मैं नौकरी भी लागूंगी, हर चीज में इनू करेंगे। बात सिर्फ घूंघट की कोन्या शालू, जो तेरा रहन सहन का तरीका है ना, वो उन्हें बिल्कुल भी पसंद कोनी। एक बात बताओ, रहन सहन में कुछ मैं ऐसा खाती हूँ जो थारे परिवार में किसे ने नहीं खांदा हो? मैं इतनी ऊंची गंदी बोलती हूँ, मैं घर ते बाहर जाके बैठती हूँ, मैं अपने यार दोस्तां ने घरां बुलाती हूँ, कौन सा रहन सहन की बात करे है? अपने कमरे में रहूं, पूरा दिन बाहर निकलूं तो इनके ताने शुरू हैं। भाई मेरे पे कोन्या होया जा चेंज, हाथ जोड़ूं। बेशक तू मन्ने नू का नू अपना घरां छोड़, पर इतना कोन बदल्या जा मेरे पे। ये के चाहवे है, बैठ के चुगली करूं मैं? वा इसी है, वो इसा है, नू हो रहा है, फलाने के घर में क्या हो रहा है? भाई मेरे बस की बात कोन्या। तन्ने समझाणा आया था, मैं तेरे लेक्चर सुनाणा आया था, नू बता। मैं सिर्फ नू कहना चाहूँ, अगर वह एडजस्ट नहीं कर पा रहे तो तू खुद ने तू एडजस्ट कर ले। मैं एडजस्ट नहीं हो सकती क्योंकि मैं अपनी नजर में सही हूँ और मैं भाषण ना दे रही, मैं अपनी तकलीफ बताऊं, दर्द जो मैं झेल रही हूँ। और वो परिवार ही किस नाम का, मैं तो उस परिवार ने परिवार नहीं मानती जो अपना बच्चा ने सपोर्ट करने की बजाय गांव ने सपोर्ट करे। यही बात तो मेरे समझ में ना आ रही। वो किसा परिवार? और मेरी जगह, एक बात बताओ, इस घर में कोई छोरी होती, वा पढ़ी लिखी होती, वा अपने आप में है ना मस्त रहती, उसने ये बात कह देते हुए गाम राम चाहे रो के मर जाता, कोई ना टोकता। अरे बहू पे क्यों दायरे? ठीक सै, ठीक सै। शादी करी यार, कोई पाप ना करे। अरे तो ठीक सै, आ जाएगी धीरे धीरे समझ में उनका भी। हाँ। अक लोगां की सिखाया ना चलना चाहिए। हाँ, अगर मैं गलत हूँ तो सबसे पहले तेरा हक है, बेशक तू मन्ने जीते मार दिए। हाँ तो ठीक सै, तू कोनी गलत है अर कोई गलत कोनी समझदा तन्नै। आंटी। हाँ? म्हारे मन में एक बात है, पूछां? हाँ, पूछो। आंटी, आपको सारे बेशरम बहू क्यों कहते हैं? बेटा, या सारी गलती ना तो मेरी अर ना कहणिया की, यो समाज इस ढाल का बण्या है। जब छोरी की शादी हो जाए है ना, तो ब्याह पाछै वा एक घर की बहू बण जाए है। अर जब वा बहू हो है ना, तो उसनै कोई हक ना रहंदा अक वा अपणी जिंदगी के फैसले खुद लेवै, अपणी मर्जी तै ओढ़ पहर सकै, अपणी मर्जी तै किते आ जा सकै। ये सारे हक उसतै छीन लिए जा। अर जब कोई लड़की इन सारे रूलां तै ऊपर उठ के खुल के अपणी जिंदगी जीवै है ना, तो उस पै यो गाम राम टैग ला दे है बेशर्मी का। थम बताओ, थमनै अपणी आंटी बेशरम लागै है? ना आंटी, आप तो बहुत अच्छे हो। मैं तो बेटा तमनै भी या बात समझाऊंगी। देखो, भगवान आपनै एक ए जिंदगी देवै है, वो हमनै खुल के जीणी चाहिए, गलत कुछ करणा नहीं चाहिए, अर ना गलत का कदे साथ देणा चाहिए। अर अगर म्हारे के लिए गलत होवे भी है ना, तो कदे झुकणा नहीं चाहिए, हमेशा डट के खड़ा होणा चाहिए, मुकाबला करणा चाहिए, बेशक से सारी दुनिया एक तरफ हो। ठीक है आंटी। ओ मेरे प्यारे बच्चों, इब घरां भी जाणा है, खाणे का टाइम हो रहा है ना, डांट पड़ेगी ना तो घरां भागो। पागल। अरे कित बड़ री सै? के बात भाई, थम बहू नै समझा नहीं सकते के? आ गाम में लिकड़ना बड़ना छोड़ द्यो, इतने थोड़ा बहुत लखण नहीं दे दे। बतेरी समझा ली, माणस की तरियां तो समझा ली, इब ना ए अगली के दिमाग में पल्लै पड़ै है तो मैं के करूं? तो यो गाम सै, कम तै कम सर ढक लिया, किमे ढंग के लत्ते तो पहर लियो, और किमे ना तो सारी चीजां की छूट दे राखी। छूट हमने दे रखी है? अरे छूट तो तेरा छोरा ही दे के ल्याया है। कही थी लत्ते कपड़े बाबत भी, न्यू बोली मेरा जी करेगा ना वो ओढ़ूं पहरूंगी। सै किधर वो? बुला एक बार उसनै बाहर। गुल्लू रे, ए गुल्लू! लिकड़या होगा के? क्या हो गया माँ? के बात भाई, गाम में लिकड़ना छोड़ द्या के? के बात होगी बाबू, किमे बताओ भी के? गाम में तो लिकड़ जा। लिकड़ना ए पड़ेगा, न्यूए रही तो। आंदे जांदे माणस और टोकण लग गए। तो किमे बात सै बताओगे जिबे बेरा पटेगा। इतनी उरकी परी नै डाट। तेरे पर डटती हो तो। मन्नै तो ऐसा लागै है, या तेरै कोन्या ब्याह रखी, तू इसकै ब्याह रख्या है। मम्मी, हद होया करै हर चीज की, इब मैंने ऐसा के कर दिया? वा बात तो तेरा बाबू बतावैगा, के कर दिया अर के ना कर दिया। तो इननै के बेरा कोन्या, इनका पहरावा तो देख ले के सै, यो शहर कोन्या गाम सै, इज्जत सै म्हारी उरै, कती खो के धर रखी है। वाह बाबू वाह, एक तरफ तो तम इज्जत की बात करो हैं, दूसरी तरफ किसे बाहर के बहकाए के चक्कर में जो बहू आपकी बेटी समान होया करै, उसके बदले इसे विचार राखो, या कौन सी इज्जत सै? शालू, बाबू है, अर न्यू बाबू के सामी ना बोल्या करते। फिर के गलत कहण लाग रही है भाभी? तो इनकी नजर में तो इज्जत वा है ना, बहू पल्ला कर ले, फिर पल्ला में के चाहिए ना भुंडी सुथरी बोल द्यो, वा इज्जत है जमा इनके तो। अरे तो या किसने कह दी, गालां में भी थम बिना चुन्नी ओढ़े लिकड़ो बाहर नै। हाँ। गाम राम की पड़ रही है बाबू तमने। जा हम ठीक सां, हम खुश सां, तो गाम राम की सोचनी जरूरी है। देख ली, थारी खुशी काम कोन्या आवै। एक बात बताओ, वे जो इज्जत के ठेकेदार बणे हैं, उन तै कोई न्यू पूछो, मैंने किसे तै उल्टा बोल्या? मैं एक लगी, आपके साथ गई थी ना जीजी। तो ये उल्टा बोलण लग रही है बाबू के आगे। मैं न्यू कहण लग रही, बहू न्यू ना बोले। तो ये गलत बोल रहे हैं, तो जवाब तो दूंगी मैं। हैं, बोलेंगे भी। बड़े हैं तो गलत करेंगे, गलत बोलेंगे। इसनै उल्टा बोलना ना कहा करै भाभी, इसनै जवाब देणा होया करै। सवाल का जवाब भी नहीं देवै के माणस। तू भी भाई, सब सो पढ़े लिखे, हम तो बावळे सां सारे। तू भी ये धोळी दाढ़ी न्यूए ना हो रही म्हारी। किसे का बुरा ना करया, म्हारी वा इज्जत है, किसे का नुकसान ना होया तो हम ठीक हां, म्हारी जिंदगी है, वे कौन ठेकेदार है? थारी जिंदगी तो देख ली, थारी जिंदगी सै। अगर जैसे संस्कार हों तो न्यू ब्याह करके ना आवां तो। ओहो, इतना बोलण लाग रहा, या पल्ला ना करती, तू कर ले। गाम ती कह दे, वो पल्ला कर लेगा। या तो ससन है, या तो बड्डे अफसर की बेटी है, इसनै तो इज्जत आबरू तै कोई मतलब सै कोन्या। इब हमनै करणा पड़ेगा जो किमे करणा है वो। शालू, बहू मान मर्यादा में रहवै ना, वाए घर की लक्ष्मी कहवाया करै। और तेरे जिसी ना कंचनी कहवाया करै। देख लिया, सुविचार, संस्कार, इज्जत, आबरू, देख्या कितने अच्छे शब्द हैं इनके। इन्हें छोड़, ये बड़े हैं, बोल सके हैं। कुछ भी बोलेंगे बड़े। बड़ां नै जब दायरा नहीं बेरा, वे किसे बड़े, उम्र तै बड़ा नहीं होता। दायरा कोन्या बेरा, थमनै बेरा है दायरा का। इस बहू तै कोई ना कहंदा, थारी क्यों कहवै? चलो। आज नहीं शिकायत नहीं आई इस बाबत, माड़ी सी भी। इन्हें संस्कार मैं किसे की होड़ करण ना आ रही उरे। जा हम बड़े की इज्जत ना करदे, तम छोटे की इज्जत कर ल्यो। तू भी संस्कार भूल गया के? के भूल गया भाभी, मैं गलत तो समझ बेबे, संस्कार खून में होया करे, एक शब्द में ना होता। ठीक कहो हो तम। ठीक है। म्हारे खून में संस्कार कोनी, थारे खून में भरे ये कुट कुट के संस्कार। देख ले क्यूकर घसड़ देण लिकड़ गए हैं, जवाब देना कोई जरूरी नहीं समझते। भाई अपने एक एक चुन्नी ले लो अर अब घूंघट मार के चले करो बाहर नै। इन शर्म बेच के खा रखी है। करना पड़ा बाबू यो काम तो फिर। ना मानते ये। रुक जाओ ना आप भी, समझा दूंगी मैं। समझे सै के तो समझी समझाई आ री, इन्हें के करना है, के नहीं। तो अपना लोहा खोटा है, उस पर क्यों दंगाला है खामखा? अपणे नै सोधी कोन्या, अपना अपनी मान मर्यादा नै भूल रहा है, उसकी के कहना लाग रहा है? और कितना कह लिए, जितना कहेगा उतनी उल्टी पड़ेगी। मन्नै समझा के ना देखिए के? इन्हें नाक कटवानी थी, वादी। चल कर ले काम। कर ले काम, पानी पी ले। इसी के बात होगी थी, एकदम फोन करया री भाई आ जा। भाई, पंचायत कट्ठी हुई थी, उसका फैसला यो सै, आप भाण बेटी किसे की ये बात जा सै, ये सब बंद करो, रोज उल्टे सीधे कामां के रोज ये किस्से आण लागे, तो भाई, इन्हें बाहर जाना बंद करो। भाई, गाम राम नै फैसला तो लिया सै, ठीक है। हाँ। निरे अखबार भरे आवैं सैं प्रधान सा जी तै। बिल्कुल आवैं। बाहर नै जात सैं बालक पढ़ण खातर, लेकिन करै सैं अळबाद। अळबाद करे, रोज आवैं सैं भाई ये। लो सरपंच साहब। तो ठीक फैसला लिया है गाम नै यो। और गाम राम सै भाई, गाम राम आगे किसकी चालै है? इब तेरी भी मजबूरी है, तू सरपंच है, सारे के बीच में के कही जा, हाथ भरनी पड़े। बाबू, के फैसला लिया गया? ये फैसला यो लिया है, अक गाम में जितनी ये छोरी बाहर पढ़ण जा ना, ये सारी बंद कर दी, अक बाहर कोई पढ़ण नहीं जाएगी। गाम में 12 ताई का स्कूल है, अपना 12 ताई पढ़ो और फेर कर दियो ब्याह। मैं तन्नै कहूँ, घणा बढ़िया फैसला लिया है यो। माँ, किसे फैसला की तारीफ करो तम? पागल तो नहीं हो गए हो? आज का टाइम में जड़ै सरकार भी या मान्यता देवै है अक छोरियां नै पढ़ाओ, लिखाओ, आगे बढ़ाओ, उस टाइम पे एक गांव में बैठ कर केवल गांव का सरपंच भी फैसला क्यूकर ले सकता है, छोरी पढ़ेंगी कि ना पढ़ेंगी? आजकल ना टाइम सै बाहर भेजण का, ठीक सै, अपनी इसनै है ना, अपना धोरै राख। और बड्डे के फैसले में ना बालक बीच में ना बोल्या करें। यो फैसला ही कोनी लागता बड्डे का, यो तो सिर्फ अपना स्वार्थ है। एक बात बताओ चाचा, यो के फैसला होया? थारे भाण बेटी होंगी, के उनकी जिंदगी खराब नहीं होवेगी? नरसिंह, अपनी बहू नै समझा ले भाई, कोई बड्डे छोटे की भी किमे शर्म, कायदा, शर्म लिहाज होया करै सै, न्यू बोलण लाग रही। या मन्नै सिखाओगी के सरपंची करनी? चाचा, मैं कुछ गलत ना कह रही। अर सरपंच आप पैदाइशी ना हो, सरपंच इस गांव नै बणाए हो। रुक जीजी, अर जे इस गांव के भाण बेटियां के हक खाओगे, किस नाम के सरपंच हो? राजा हो सरपंच, अर प्रजा का भला सोच्या करै, बुरा नहीं। आए, तू भीतर चली जाएगी? क्यों भाई माँ? जाएगी माँ? मैं नागरिक ना हूँ इस गांव की? तो नागरिक सै के, तू फैसले करेगी के पंचायत में जाके? मैं फैसले बेशक ना करूँ बाबू, तड़कै मैं भी पढ़ूंगी, मैं भी नौकरी लगना चाहूँ। इनके एक फैसले तै म्हारी तो जिंदगी खराब है ना। ये छोरियां नै कोनी पढ़ांदे, बहुआं तो पढ़ावें खड़े थे। तड़कै ये न्यू कह देवेंगे, गांव में भाई दुनिया में तो ना रेप केस बहुत बढ़े हैं, छोरियां नै मार दो पैदा होते, तो के मार दोगे तम? नरसिंह, तेरी घर नै कोन्या चालदी, किसे पंचायत के तू फैसले कराओगा? मैं तो तेरे धोरै आया ही गलत भाई। देख लिया, और किमे बाकी रह रहा है? नाक कटवा दे म्हारी कच्ची जड़ तै। बाबू, इसमें नाक कौन सी कट जाओगी? आपने तो भाण बेटियां खातर खड़ा होना चाहिए। अगर पंचायत गलत फैसला ले रही तो आपने उनका मुकाबला करना चाहिए ना कि साथ देना। सरपंच है वो, गांव का राजा सै, के गलत फैसला लेगा? तू एकली बदलेगी ये सब, क्या है ना? राजा भी हम बणावां हां, ठीक तो है? किसे एक का फैसला कोन्या, सब गाम नै फैसला ले रखा है यो। ये कोई गांव का फैसला कोन्या, थारे बेटी कोन्या तो थारे फैसले हैं। हाँ, म्हारे फैसले थारे भर के करवाण लाग रहे, म्हारे फैसले। तो जिस घर में बेटी है ना बाबू, उस घर का बाप कदे इस फैसले में नहीं भरेगा। अरे उस बाप तै भी पूछ, जिसकी छोरी भाजै सै, वो न्यूए का नाम ले पढ़ाई का, पढ़ाई करता, बाहर किते बैठी होटल में। उस बाप तै भी पूछ, इब हिंदुस्तान पाकिस्तान का युद्ध होया ना, कैप्टन बेटी थी, वो पढ़ी लिखी थी, ले पे आज वो बाप अवार्ड लेने का हकदार है। कदे उससे तो नहीं पूछोगे तम ही? ए बेबे, हाँ। अब हम ना उड्डा, अच्छा, हम धरती पे आ जा। ठीक है। बेटी पढ़ेगी नहीं तो और तक क्यूकर पूछेगी? सालू। तो उसके संस्कार भी होने चाहिए किमे। तो लोग अलग अलग बनवाई वो चीज कर दिया। भाजै ना रे, बिना वो उस पे भाजेंगी। डांट अपनी रांड नै। बोले जाता है, यो कुछ जगह गुलाम हो रहा है। न्यू तो माँ कोई गलत का खिलाफ आवाज उठावे कोनी का। अरे, तो माँ ठेका ले फैसला मान ले तो कौन आवाज उठाओगा? तो माँ ठेका ले रखे गाम सुधारण का, हम रास्ते ना सुधारे, तुम सुधारो। और ये सुधारेंगे इसने। लोकतंत्र है यो, और मैं कार्रवाई करवाऊंगी सरपंच के खिलाफ। देखूं राजा कित तक चलेगा। पागल हो रही है के, कार्रवाई करवाओ? ले डांट दे। ठीक है बाबू, किमे गलत ना कहंदी। आवाज तमने ठाणी चाहिए, शर्म तमने आणी चाहिए। अरे भाई, हमने शर्म आनी चाहिए। लिकड़ जा, खा के तेरे काट के डाल दूंगा। ले घर तै लिकड़ जा। क्यों घर में रोज नारद करवा रखा है? दो आगन दो धेले के आदमी किमे हो कह जा हमने। और हमारी इतनी औकात नहीं, हम बोल पड़ां। बस घणा सबर हो लिया है, पाणी जा लिया सिर तै ऊपर। इब इस घर में के तो या रहवेगी और के आपां रहवांगे। गदर मचा रख्या भाई। ये भाई माँ। फैसला ले ल्यो कोई, इब या इस घर में रहणी नहीं चाहिए, काढो इसने आड़े तै। अरे सारे घर का बाहर का माहौल खराब कर दिया इसने तो। मन्ने तो न्यू सोच, हैं? जाता दिन कती। मैं तो न्यू सोची थी अक या बातां तै सुधर जाएगी, पर इसकै तो जूं भी कोनी रेंगती। शर्म हो तो रूंगे ना भाई, मुंह पर रेंग जाएगी माँ। देखो भाई, किस बळगाडा को उड़ेगा ये। क्या हो गया बाबू? अरे, के हुआ था, वो आया था सरपंच जी में। अच्छा। हमने गुल्लू वाली बहू ने रिपोर्ट दे दी, यो फैसला नहीं करया था कि उसके ऊपर। बाबू, सरपंच के करे, वो आप मजबूर है बेचारा। सै तो मजबूर भाई, जाणां सां हम भी। फिर भी इस तै कह सुण के किसे ढाले की या ठुआणी पड़ेगी दरखास्त, ना उसका रोज चक्कर काटण लाग रही है पुलिस ये। वा तो कोनी ठा बाबू, घणी जिद्दी खोरी है ना। शायद सही भाई, बेरा इस बात का तो, बाकी करणी पड़ेगी भाई कोशिश, के करां। बाबू, कोशिश करे के फायदा है, वो सारा गाम आगा अपनी और बेइज्जती करवा देगी, क्योंकि मानणी उसने सै नहीं। भाई ठीक है, ये तो मन्ने भी दिखे है, आज ताईं मानी हो तो ये मान ले वा। फिर करां के, यो भी तो फंस्या बैठ्या है सरपंच, इसकी सरपंची ने खतरा हो रहा है। इब सुलझा रात करवाणा ही पड़ेगा, किसी ढाल, किसी ढाल यो। बाबू, एकला सरपंच की ना सोचो, या बात अपने भी आगे पड़ सका है। भाई, अपने पर तो पड़े रही सै, गाम राम का आगत नीची कराई थी, लिकड़ हूँ उठे ते ये उलाहणे मिले, तेरे छोरे की बहू ने डांट ली भाई, के पंगा करया है, डांट ली भाई, के पंगा करया है, इन्हें खड़दू कर दिए। किमे न किमे तो समाधान करना पड़ेगा। नू के पैर पड़े सै, कत्ता है नीची लाड करे हांडूंगा भाई। आज ताईं कदे कोई स्यामी कोना बोल्या था, आज दो पैसा का आदमी भी आके बात मारण लाग रहा। सारी इज्जत माटी मिला दी। अरे मन्ने तो नू करके कह दी थी, ले कर ले भाई ब्याह, कोई बात कोनी, करना है, करना था ये तो। ये तो जमाए नू सोच के किमे सै कोना, सिर पे तो खेल गए। बाबू, मन्ने तो नू लागे है अक यो आपणे गाम छोड़ के जाणा पड़ेगा, जै नू रहा तो। ये तो दिखणे लाग रही है भाई, ढंगे से होंदे आओ सै, फिर करां के, रहणा पड़ेगा झुक के। चल बाबू, रोटी खा ले, चल रोटी खा ले, बुलाणा आया था मैं तो। हाँ, चल आऊँ, हम घलवा ले आया। आ जाओ। देख, एक रिंग टिन की कबाड़ा रच्या है यो। इसे घणा जोर पड़े था। गंडासा कति जरगढ़ हो गया, ये तो जवार भी शुरू हो जाएगी। सफाई करनी पड़ेगी इसकी दाम तरिया। एक भाई। हाँ। शालू किमे बता के गई है, कित गई है? ना ऊपर गोलू था, ना शालू दिखी। घेर में जाणा था, माँ गेला चाल पड़े। जा रही होगी किते अपणा ढूंढ देखण। और वो कुत्ता तो उसकी गेला गेला रहवे है, वो घरां क्यों डटेगा? एक बार भी न्यू शर्म नहीं आई। अक ले ओड़ बात होगी, अपने बाप तै माफी मांग ले, पापा कोई बात ना, गलती होगी इस तै, आगे नहीं बोलेगी। हैं? कोई मतलब होया यो? माँ, एक बात कहूँ, लागू तो तने गलत हैगी, पर कई बार शालू ना ठीक बात करे है। इब यो जो गाम राम ने फैसला लिया है, अक छोरी बाहर पढ़न नहीं जावेंगी, यो के सही फैसला है माँ? के बात है? आगी फंटिया में के? शालू अच्छी लागण लागी, उसकी बात अच्छी लागण लागी। इस घर के बारे में कोई ना सोचियो, हो जा उस बरगी ये। लग जा तू भी वो बीड़ी बीड़ी पेंटड़ी पहरण, सर पर तै तार दे चुन्नी ने, जाण दे सरेगी ने कित्ते। तो माँ, मैं नू कहूँ, सारी जगह वा भी ठीक कोनी, पर सारी जगह वा गलत भी कोनी। एक बात बता, कल न मान ले मेरे छोरी होगी, हैं, तुम तो कह दोगे, होगी 12 भाई, भेज दो, ब्याह दो, या बात थोड़ी होया करे। उसकी या बात जमा ठीक थी, अक छोरियां नै पूरा हक सै। न्यू बता, घणी पढ़ा के के बणावेगी तू? 12 बहुत हो सै। भाई, माँ अफसर बनण लाग रही, जहाज लग चलावे है, पाणी आळा। ओ, चलाण आळी चलावे है। म्हारे बरगे घरां आळी ना चलाया करें। म्हारे आळी तो चूल्हा, चौका, पोचा, झाड़ू, भाई ये चलाया करें। म्हारे जिसे तो के मतलब है, या तो सोच छोटी कर रखी है फिर तो तने। अपनी सोच ना बड्डी करो ना, छोरियां ना कामयाब क्यों ना होंदा? ये मन्ने पक्का काढनी पड़ेगी बगैर ते। क्यों रंग तेरा चढ़ लिया? रंग चढ़ मन्ने तो सोची थी, अब चलो रहा है, एक तो बेवकूफ सै, इसने तो क्याहें का इसा ज्ञान कोन्या। ले या तो छोरे का घर बसावेगी, पर तू तो उसते भी उस्ताद लिकड़न लाग रही है। तो माँ वा गलत कोना इस बार। हम गलत सां ना? हाँ। हम इसे रहवांगे। तुम रह लो फिर। हाँ। ठीक बोला। तन्ने वा ठीक लगे ना, तू भी अपना बोरिया बिस्तरा बांध और चल आड़े ते तू भी। हम गलत सां, गलत रह, जो जो गलत सै ना, बाहर रहेगा इस घर में। घणे अच्छे हैं ना, वो इस घर से बाहर रहेंगे। माँ, थोड़ी हलीमी तै बात कर ले फिर, तू तो वहाँ गरम हो रही है। हाँ, गरम हो रही हूँ, मन्ना बीपी हाई करो मेरा, मर जाऊंगी मैं, अक न्यू चाहो हो। माँ, कोई आवाज ठावे ना, तो उसने सुन लिया करो। ए बेबे, मैं तो अपनी चोंच ना बंद राख लियो, हमने रहना सै इस गाम में, म्हारा होक्का पानी बंद कर देंगे, म्हारा उठना बैठना बंद कर देंगे, तुम ना म्हारा लहू ना पियो। ए तेरा बाप सिर ठाकर चल रहा है गाल में। होक्का पानी बंद होने जिसे काम थोड़ी करां हम, ना गलत मैं चालती, ना गलत शालू चालती, न्यू क्यूकर होक्का पानी बंद कर देंगे? के बात? एक हक की बात कहण में भी अगर होक्का पानी बंद करे हैं, तो तमने तो खुद ही गाम छोड़ देना चाहिए। सरपंचनी है के तू? मैं तो सरपंचनी कोनी, बस मन्ने कौन बनावे वहाँ। जिसी सै ना, उसी रह लेगी तो भले में रहेगी। और आगे है ना, मेरे आगे जिकरा ना कर दिए इस बात का, समझ गई? कोना करूं। हाँ। बाकी शालू ठीक है और मैं साथ दूंगी उसका। हाँ, दे ले रानी, तेरे तै उम्मीद तो के है मन्ने, मन्ने बेरा था, उससे के रंग में रंगेगी। असर तो होए है बातां का थोड़ा बहुत, दिन रात गेल्यां रहन लाग रही उसके। सीखेगी या मोटा बोझड़ा, दिमाग का धेला नहीं इसमें, डट के रखी, क्यूकर राखी है तू? ए, तेरी का कर लिया काम। ताऊ राम राम। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक, जिंदा रह भाई। और? ताऊ, थारा बहुत बहुत धन्यवाद जो तमने यो कदम ठाया है। क्यां का धन्यवाद करे है? इसा कौन सा फैसला ले लिया हमने? ताऊ क्यों भोले बणो हो? यो तो थारा बड़प्पन है जो करया पाछे नाटो हो। अर सरपंच ने जो फैसला सुणाया ना, मेरे तो पायां तले जमीन खिसक गई थी जब उसने न्यू कही अक भाण बेटी बाहर नहीं जाएंगी पढ़न खातर। मन्ने तो जो मेरी भाण खातर सपने देखे थे ना, वो सारे चकनाचूर हो गए थे। लेकिन थारे छोरे के बहनोई जो कदम ठाया है ना, उस तै घणी ए छोरे की जिंदगी संवरेगी। ठीक है भाई, चलो, किसे ने तो अच्छा लग गया हमारा फैसला। अच्छा। अब क्या बहू गाड़ी है। यो तो घणा ए भला कर दिया, बहुत घणी दुआ मिलेंगी तमने। देखो भाई, सब ऊपरला करवावै सै। ठीक सै बेटा? ठीक है ताऊ। हाँ, अच्छा। देख कितनी इज्जत करे है बालक। अर नरसिंह, तन्ने ए भूंडी लागे थी है। बहू कहवै तो ठीक सै। घणी छोरियां की जिंदगी बनेगी, कौन के बेरा किसे सपने देख रही है, कोई नौकरी लागण के देख रही है, कोई क्याहें के, कोई क्याहें के। आज गर्व तै सिर ऊंचा हो गया नरसिंह। चल आज आपां भी साथ देंगे खुल कर। रोटी बन गई? रोटी, मैं तो सोचूं चावल बना लेती। तू घणा ना सोच्या कर बेटी, चावल खा खा के न्यू हो रही है तू। तो रोटी खा लिया कर। हाँ, तो रोटी भी बना दूंगी। हाँ, बना दे तो फिर। तेरे बाबू ती भी ला दे पानी, ना यो पी लेगा। सरक ले लो ना। वो कित सै गुल्लू, वो शालू, बुलाओ ना एक बार। बुला ले। शालू, बाबू बोल रहे हैं। हाँ। मन्ने बाबू बोल। हाँ बेटा, मन्ने बुलाई तू। बेटा, बेटा। हाँ। क्या बात बाबू? के बात? रहा के? हाँ, ड्रिंक ड्रिंक तो नी करण लगे हो तम? के बात होगी बाबू? न्यू की ढाला अचंभा करके सारे। मतलब तेरे तो तेवर बदल रहे। वो बाबू, शालू के गेला 36 का आंकड़ा रहा है ना आपका। अरे इब इतने प्यार तै बोलण लाग रहे हो, जा मारे कहाँ थे हम तो। प्यार तै? जीजी, प्यार तै बोले बोले ना, ये तो डायरेक्ट बेटा कहण लाग रही है। बाबू, के चाल खेल रहा तू? घेर में किमे कहो था, आड़े किमे कहो है। आज भाई उल्टी गंगा पहाड़ चढ़ण लाग रही है, हमने तो पहली बार देखी है। बेटा, जो गांव वाले तन्ने कह्या करते ना कि बेशरम बहू सै, बेशरम बहू सै, वह गांव वाले आज न्यू कह सै कि या बेशरम बहू कोन्या, या बहादुर बहू सै, जो कि इसने छोरियां खातर यो कदम उठाया है, अड़ी है या गाम का आगे। जिद मेरा सीना चौड़ा होया सै, अक लोग ठीक कहवै हैं। इसका मतलब ये जो कहवै है वो सही है। हाँ, और इब या नहीं, मैं भी खुल के साथ दूंगा इनका। अगर गाम में कोई सी बात होगी तो सारे मैं आगे अड़ूंगा ही। ये बता माँ, मैं गलत थी उस दिन? ठीक कहूँ थी ना? ना, ना, सारे सही हो, गलत तो कह मैं, मैं घणी बोली। माँ, ना तो गलत तम अर ना गलत उस टाइम पे मैं थी। अगर कुछ गलत था ना, वो इस गाम में फैली या सीख है। अक लोग है ना, अपने परिवार का, अपने बालकां का सुख नै देख के इस पे ज्यादा जोर देवे। गाम के कहवेगा, चार लोग के कहेंगे। पर एक बात बताऊं माँ, तू किसे का भला भी करेगी ना, तो वो चार लोग तो जब भी न्यू ही कहेंगे, अपने लोभ में करता होगा यो। हम तेरी सारी बात मान लेंगे, पर तू म्हारी एक बात मान ले। के माँ? जब भी बाहर भीतर जाओ ना, थोड़ा पल्ला सिर पै कर लिया कर। चल माँ। है ना? तम मेरी इतनी मानो ना, तो मैं पल्ला कर लिया करूंगी। हाँ, घर में चाहे क्यूकर रहा। पर ये तो मेरे बाबू हैं। अरे बाहर क्यां तै कर लिया कर, न्यू कह। हाँ, देखिए, सै तो मोटा दिमाग इसमें, पर बात तो या ठीक कह। ठीक सै। ये मैंने अच्छा, नहीं बता। राजी होगी तो? हाँ माँ। ये मैं बोल लूं। हाँ। इन्हें बता दे कौन के खाओगा। आज तो सबकी पसंद की न्यारी न्यारी वो चावल रांध के धर रखे तने। मेरी पसंद सै। कि मैं मीठा बना दो। ठीक सै बाबू, तेरे ते हलवा बना दूं। चल, मैं भी माँ ने तो रोटी ही खाणी है। इस तरह गंठा तो दे दिए वैसे। आज तो मजा आया। घर में है ना, इसा माहौल होना चाहिए, सारे रल मिल कर रहो। इब तो इसा हो रहा था, जणू तो दो है ना, हमने लड़न आले बुला रखे हैं और म्हारा घर में युद्ध छेड़ रखा है। आप ये गलत है, बाकी दिन की देखो। सोच का फर्क हो जाए है। ठीक, इसकी सोच कुछ और थी, अपनी सोच कुछ और थी। तो सोच सोचण में टाइम ला दिया ना घणा। भाई, जब 24 घंटे जिसा माहौल में रवांगे, सोच उसी हो जाए, नहीं बाबू? ठीक बात। तेरा तो बेटा माहौल ब्याह तै पहला ही चेंज हो गया था। लोगां का तो कहण का होए सही हो, चाहे भला कर लो, चाहे बुरा कर लो, गाम गेले पांच चार आदमी इसे पाओगे, उनने बस कहणी है बुराई सै। आज न्यू लाग्या कि घर घर सै। अच्छा, थारी बात रहगी ज्यां तै, समझ गया? पर कोई ना, अच्छा काम करो, माँ बाप हमेशा साथ देंगे।